क्लास बेटा ता क्लास 5 जी एक्सरसाइज नंबर 3.9 करे रहा हूं जे में रिव्यू एक्सरसाइज हले थी उन जो आहे 5 नंबर दे दो 75 होल 3/4 kg ऑफ टी इज पैक्ड इनटू पैकेट ता वटे को ढेर आ जा का बोरी आहे हेठा हेठा ढेर आ जेका बोरी आहे साजी आ पत्ती जी ठीक है ई दान भैया घणी भैया 75 होल 75 होल 3/4 ये दान हिकड़ी पत्ती जो ढेर आ या बोरी आ या कुछ भी ता ठीक है दान पत्ती ये पैकेट आ ठीक है दे दो each packet contain 3/8 kg of tea हाने प्यार नंढा नंढा जी पैकेट थीना नंढा पैकेट थीना नंढा ठीक है नंढा पैकेट जी सर ठीक है नंढा पैकेट आया इहो जे तो हिते जो पैकेट आहे घणन जो आ 3/8 जो आ 3/8 जो 3/8 ठीक है मना ई का 3/8 जो हिकु ठाणो आ ठीक है हिकु पैकेट छा ठाणो आ 3/8 जो ठाणो आ तो हाउ मेनी पैकेट्स आर नीडेड टू फिल द टी असा के घणा एड़ा पैकेट खपंदा ठीक है घणा पैकेट खपंदा त ता सजी पत्ती जे जगह ये सजी आहे सजी जी सर विराए वञो जी माता मिसाल पे नो बोतल वाला नो पानी वाली बोतल ना दे हां यार पत्ती आ ठीक है पत्ती कीअं थींदो हिकु पैकेट मालूम करना छा करना दे हाणे इलाही सां आहे हाणे उनजा भाङा मालूम करना माना हिकु हिस्सो मालूम करणो आहे वंड कंदा ठीक है हाणे वंड जो हिसाब आहे सॉल्यूशन कंदा आहे हाणे सिंपल टाइम में बुधायो मंड जो हाणे तव्हां मिंट करे सघो था हाणे टोटल घणो आहे 75 होल 3/4 हाणे छा कंदा रे वंड कंदा रे डिवाइड कंदा रे केमो ओ है 3/8 माना हर एक पैकेट में हेतिरो आहे जी सर हर एक पैकेट में हेतिरो आहे टोटल हे आहे एक माना टोटल में घणा पैकेट मिलंदा खबर पवंदी आहे हाणे ॾिसो हाने छा कंदा रे इनके आहे मिक्स फ्रैक्शन आहे के इंप्रॉपर में कन्वर्ट कंदा रे 75 के 4 सां ضرب ॾींदा 300 75 150 4 दफ़ा दियो 300 में 3 जोड़ा कंदा 303 दोना सा गानो याद आ हेठे के बराबर वाले दा ضرب कंदा रे इनके न छा कंदा रे मल्टीप्लाई कंदा रे जो जवाब ईंदो मथे सां जोड़ कंदा छा कंदा रे प्लस कर दींदा रे ठीक है 75 के 4 दफ़ा मल्टीप्लाई कंदा रे त 300 ईंदो 300 में 3 कंदा रे 303 डिवाइड सागो 4 रखना दे ठीक है बेटा हां ये डिवाइड निशानी सागी ठीक है हां 3/8 सागा लिखना दे 3/8 हां ताई खबर आ सवाल फ्रैक्शन में हुजे विच में साइन डिवाइड की हुजे डिवाइड में डिवाइड इनवर्स थी दिया उधर थी दिया मल्टीप्लाई ऐ पोयो तो उधर थी दो आ हेठे तो मथे थी वेंदो न्यूमरेटर डिनोमिनेटर ले लेंदो ऐ डिनोमिनेटर न्यूमरेटर ले लेंदो ठीक है बेटा क्या करना दे 300 अपॉन 4 लिखना दे ठीक है डिवाइड मल्टीप्लाई में ध्यान रखिए तो मथे तो 8 अपॉन 3 हां तो उनके थोड़ो को कटे दो जी सर 4 मतलब 4 टू द 8 है इनके कटे दो 1 ट्रिकी ठीक है 3 ट्रिकी नो 0 सागो और 1 ट्रिकी माना एसयू 101 है पर हमने क्या करना है इनके इनसा छा करना है मल्टीप्लाई करना है 101 के दिसो हेठा बना ने 101 मल्टीप्लाई करना है 2 सा छा जवाब इंदो 101 के बिन सा बडियो 1 2 ठीक है वरी 0 सागो 202 छा जवाब आयो 202 जवाब दियो हाने सा जवाब छा बुधाइंदा आहे त हिकु घणा थींदो 202 पैकेट सां खपंदा हेड़ा बॉक्स खपंदा पेटियूं खपंदियूं दॿा खपंदा 202 त उहे तव्हां ॾींदा वो तॾहिं तव्हांजी हीअ सॼी तव्हांजी जेका पती आहे सॼी 202 पैकेटनि में तब्दील थिए ठीकु आहे इन में थी हाणे तव्हांजो सुवाल हल थी वियो हाणे तव्हांखे ॿियो बि ॾेई सघंदो हाणे हे आहे न 75 सॼा 3 भाङे 4 हाणे हिकु में असां चऊं था 2 भाङे 4 थियो आहे हिकु में 2 भाङे 4 थियो आहे उहो तव्हां मालूम कयो इहो तव्हांखे मां होमवर्क में ॾियां थो ठीक है जेका तव्हां पेज मोटिवेशनल स्किल बाय सुजय नवाज़ ने फॉलो कयो सब्सक्राइब कयो कमेंट सेक्शन में पंहिंजी राय ज़रूर ॾींदा थैंक्स फॉर वाचिंग रिमेंबर अस योर प्रेयर्स